इबरत न्यूज़ सां गॾु मां अदनान शेख मां वक़्तु मौजूदु आहियां सखर जे इलाइक़े रोड़ी में, जिते ज़िले कौंसिल के चेयरमैन सईद कुमेल हैदर शाह योम दिफ़ा के ॾींहं ते पाकिस्तानी झंडो हवा में बुलंद करे पूरी दुनिया के हिकिड़ो पैगाम ॾिनो आहे त पाकिस्तान हिकिड़ो आज़ाद मुल्क आहे। सखर ऐं रोड़ी जी शहरनि जे लाइ हिकिड़ी फेरी सर्विस ऐं पैराग्लाइड ये स्टार्ट करे सखर जे शहरनि खे हिकिड़ो तफ़रीह जो मक़ाम ॾिनो आहे। अचो त इन्हनि शहरनि खां पुछूं था त उन्हनि जो हिन सर्विस जे बारे में ऐं हिन ज़िले कौंसिल जे प्रोग्राम जे बारे में चवणु छा आहे। मां हिते असिस्टेंट कमिश्नर मुक़ररु थियुसि ऐं उनखां पोइ असांजी पूरी कोशिशि हुई त रोड़ी जी जेके माण्हू आहिनि असांजी आवाम आहे उन्हनि खे तफ़रीह जा मौक़ा फ़राहम कयूं ऐं असांजी ख़ुशनसीबी तॾहिं थी जॾहिं साईं कुमेल हैदर शाह साहिबु जेको आहे हिते ज़िले काउंसिल जो चेयरमैन थियो, असां उन्हनि सां मीटिंग कईसीं ऐं असांजी भरपूर कोशिशि आहे त पार्क्स ठहनि, माण्हुनि खे तफ़रीह जूं रांदियुनि जा मैदान ठहनि ऐं इन खां अलावा साईं जो ॾाढो सुठो क़दम आहे त पैराग्लाइडिंग ऐं इन खां अलावा कश्ती रानी ऐं जेट स्काई वग़ैरह साईं जन शुरू कया आहिनि। त इहे ॾाढा सुठा क़दम आहिनि जंहिंसां जेको आहे हिकिड़ो पॉज़िटिव ऐं मस्बत जेके आहिनि आवाम ॾे पैगाम वञे थो, आवाम खे सैर तफ़रीह जे लाइ मौक़ा मिलनि था ऐं जेको आहे इन सां आवाम जेको आहे ॾाढो ख़ुशि थींदो ऐं मुंहिंजे ख़्याल में तमामु घणो आवाम एप्रिशिएट कयो आहे असांजे हिन क़दम खे। ॾिसो अॼु जेको प्रोग्राम आहे उहो 6 सेप्टेम्बर जे हिसाब सां आहे ऐं इहे ॾींहुं जेको आहे उहो शहदा जे लाइ आहे। पाकिस्तान में नो डाउट त जेके बि शहीद थी विया आहिनि उन्हनि जी कुर्बानियूं जेके आहिनि राइगा न थिया आहिनि। अॼु जेके आहिनि हिन प्रोग्राम में तव्हां ॾिठो हूंदो त ॿारनि जी वॾी तादाद मौजूदु आहे ऐं अहिड़ा प्रोग्राम ज़रूरी आहिनि ताकी असांजे ॿारनि खे ख़बर पए त डिफेंस डे छा हुयो, 6 सेप्टेम्बर ते छा थियो हुयो। इन ई प्रोग्रामनि जे ज़रिए असांजे ॿारनि खे जेको आहे उहो इल्मु मिली सघंदी ऐं उन्हनि खे ख़बर पइजी सघंदी त छा छा थियो हुयो अॼु जे ॾींहं में ऐं छो ज़रूरी आहे इहे ॾींहुं। और यहाँ पर आके हमें बहुत मज़ा आया। जिस तरह हर एक शिप, वाटर शिप है, पैराशूट है, ये सब देख के बहुत ही खुश हुआ क्योंकि इस तरह की एक्टिविटी हर जगह में होनी चाहिए जो कि यहाँ पर नहीं है। अगर इस तरह की एक्टिविटी हर जगह में होगी तो बच्चे पढ़ने से ज़्यादा पुरजोश भी होंगे। थैंक यू। देखें, बहुत ज़्यादा इकदाम किए गए हैं बड़े शॉर्ट टाइम पे और मेरा ये है कि अब जो ये इकदाम हम कर चुके हैं अगर इन्हीं को इंशाल्लाह सही तरीके से हम भरपूर आगे लेके चलें तो यही फ़िलहाल हमारा चैलेंज भी, हमें ये अपना खुद ही चैलेंज है कि जो हमने इकदाम स्टार्ट किए हैं, जिनको बनाया है, अब इनको सही तरीके से चलाया जाए ताकि लोग इससे मुफीद हासिल हों, लोगों को इनसे फ़ायदा हासिल हो, लोग यहाँ पे आएँ अपनी फैमिली के साथ अच्छे माहौल में ताकि घूम फिर सकें। सखर जे शहरनि जो इहो चवणु आहे पैराग्लाइडिंग ऐं बोटिंग ऐं फेरी सर्विस जो तोहफ़ो हिकिड़ो बहितरीनु तफ़रीह मक़ाम पेश कंदा। कैमरा टीम सां गॾु अदनान शेख, इबरत न्यूज़ सखर।